प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय हो। पावन, सुंदर, सुहावन, बड़ा मन भावन धरा धाम कल्लू बंजारी के पावन भुइयां में आज भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम सरकार के दरबार सजे हे। अउ ये पावन दरबार में उपस्थित गांव के बुजुर्ग सियान, नौजवान साथी मन, भक्ति और शक्ति के रूप मंगलमय माताएं बहनों, नान्हे नान्हे बाल गोपाल, पावन दरबार ला सकेल बटोर के रखइया हमर सम्मानित संचालक भैया लाइन आगे जोड़ी, हाँ, और हमर आवाज ला बना बना के आप तक पहुंचइया हमर साउंड सर्विस वाला भैया, जतक पधारे हे पावन राम दरबार में, सबके चरण में जय गुरुदेव। संकीर्तन मानस परिवार हरदी छुरा जीरा गरियाबंद के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम। ले जोड़ ले बाबू, तहन पाला लमाबो। हरिओम, हरिओम, हरिओम। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। तो सबसे पहली निवेदन करों, ताली बजा के भगवान राम के भजन करो। हमर पार्टी हे, संकीर्तन पार्टी हे। बोलो जय जय श्री। सबसे पहली जरूरी हे भगवान के भजन। तब दो अक्षर के नाम, चाहे कहो राम, चाहे कहो श्याम। एला भजे बिना नी तरा। ते साइड वाला कतको जतन कर, रामायण में लिखा हे, जब तक भगवान के नाम ल नी गाबे, भवसागर से पार नी जा। रामायण में लिखा हे का, राम कलजुग केवल, केवल, एती ओती अउ नी। राम कलजुग केवल नाम धारा राम हो, सिया राम। कलजुग केवल नाम धारा राम हो, सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा राम हो, सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा राम हो, सिया राम। बोलो बजरंग बली की जय हो। तो ताली और बानी तुम भजन करो, सब कोई आवाज आना चाहिए और ताली बाजना चाहिए। सीताराम सीताराम गाइए गाइए सीताराम। मैं मिटकाइए कहा था, गाइए, गाबे, भर झोली पाबे। राम दरबार सजे। सीताराम सीताराम गाइए गाइए। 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 कतको झन कइसे करत पता हे? ताली बजाथे कई झन का, अब एको झन गाथे। दोनों काम करो, ताली भी बजाओ और भगवान के नाम लगाओ। एक ठन बात बता, 100% सही। नहाबे त तन साफ होथे, नहाबे त, जोर से गोठियाओ, नहाबे त तन साफ होथे, भजन करे से मन साफ होथे। अउ मनोकामना काकर पूरा करथे भगवान? जेकर मन साफ होथे। मंदिर 100 झन जाथे, सबके मनोकामना पूरा नी होय। एक्का दुक्का के मनोकामना पूरा होथे। अउ चढ़ावा अतका धरे रथे, एक एक पारा, तभो ले मनोकामना पूरा नी। मन हे चंगा, कठौती में गंगा। मन को पहले चंगा बना, भजन करो, दो अक्षर के नाम। अउ सरल हे, भगवान के नाम कठिन नहीं हे। सीताराम सीताराम गाइए गाइए। अक्कल नहीं आय कही ते लबरी हे। सीताराम सीताराम। बोलो बजरंग बली की जय हो। भजन के सही ताली, ये तो देख, एला कथे ताली। एला नहीं कहा ताली। ये ताली बजाए कुछ नहीं मिले। ते 3 घंटा ले के करा था। दू घाव भले बजा, ये ताली बजा। दोनों हाथ शरीर से अलग। ये लिखा है रामायण में, राम नाम सुंदर कर ताली। अउ संशय भी है, उड़ावा था। ये ताली, ये ताली नहीं, ये वाला ताली बजाओ। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। एक झन अउ बात, गावत हस, बजावत हस, ते शरीर पथरा सही मत रह। कई झन ला देखबे, ताली बजा दे तो पत्थर। अरे डोल, हरि के नाम बोल, तब तो काया तरही। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। सीताराम, सीताराम, गाइए, गाइए। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। हाथ उठा के बजरंग बली की जय हो। दुर्गा माता की जय हो। ए, आधा झन पाला भाजी नहीं मारा। खाना खा काय हो नहीं, चुस्ती है, फुर्ती रहा। हाँ। बोलो शीतला मैया की जय हो। रामायण। काय रामायण? रामायण होथे ना तुंहर गांव में? का होथे? जोर से बताओ। काय रामायण? बोलो बजरंग बली की जय हो। रामायण होथे, अच्छा बात। रामायण काय? जानना जरूरी। रामायण होथे। 2 साल होगे कहात नहीं संगवारी मन। रामायण एक अइसे रस हे, जेला पिए से अमरता प्रदान मिलथे। बोलो बजरंग बली की। रामायण हा अमृत रस हे। बोलो बजरंग बली की जय हो। मोर बनाए गोठ नो, एमे लिखा हे रामायण काय। पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास रामायण में लिखे हे रामायण काय। आरती होथे नहीं रामायण के बाद, रामायण के आरती हो, त ओमे गाथन, अउ गाय बर गा देथन, ओमे ध्यान नहीं दे। रामायण काय, आरती में लिखा हे, गावत वेद पुराण अष्टदश, अउ छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, सब ला एके मिलई, पूरा वेद शास्त्र ला एक में मिला दिस अउ मंथन करिस, त रस निकलिस। का निकलिस? का निकलिस? झोर, रसा, झोर। अब वो झोर के नाम रामायण धरे, बोलो बजरंग बली की जय हो। गावत वेद पुराण अष्टदश, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। ये रस जेकर नाम रामायण धरे। अब मंथन करने वाला कोन हे? पूरा वेद पुराण ला मथने वाला, ये रस ला निकालने वाला कोन हे? देवों के देव महादेव। हाँ। गोस्वामी तुलसीदास जी में लिखे हे, रामायण ह मोर रचना नहीं होय, बोलो बजरंग बली की जय हो। मैं लिखा जरूर हों, लेकिन मोर बनाए नो हे। मैं पाए हों दादा, तेला मैं लिखत हों, तब बनाए कोन हे? तब लिखे, रम रचि महेस। काकर रचना हे? महेस, देवों के देव, हर हर। ए दाई। हाथ उठाए फायदा बता। जाए के एक बार हाथ उठाए फायदा का हे? पूजा करे के फल मिलथे, पूजा करे के फल। जतका सामान धर के मंदिर में जाके पूजा करबे अउ सत्संग में बइठ के जाए के एक बेर अइसे कर दे, बराबर फल। बोलो दुर्गा माता की जय हो। पूजा करे के फल मिल गे, बिना नरियर के, बिना गुलाब। समर्पण, समर्पण को ही पूजा कहते हैं। अपना भाव समर्पण, वही हम पूजा हे। अब पूजा के फल मिल गे। भगवान शंकर के रचना रचि महेश निज मानस राखा, अउ पाई सो समय शिवासन भाखा। पहला प्रवचनकार रामायण के देवों के देव महादेव, अउ पहली सुनइया श्रोता माता पार्वती। पहली बार रामायण कैलाश में होइस, बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। अब ये रामायण ला दर्पण तक कथे, दर्पण, दर्पण में का दिखथे? चेहरा। बढ़िया बताइस बाबा। दर्पण के, तुंहरो मन घर दर्पण हे नहीं वो? नहीं हे? ऊपर वाले मन घर नहीं हे का? अबे, दर्पण के आघू म का देखथन? फोटो। अपन के फोटो दिखथे नहीं? चित्र। अब घर के दर्पण ला देखबे ना, तहन टरन नहीं भाग। मैं बड़ सुंदर हों कि I am very, very beautiful। देखने देखत भाथे अपने आप। घर के दर्पण अहंकार जगाथे। रामायण रूपी दर्पण अहंकार के नाश करथे। घर के दर्पण में केवल चित्र दिखथे, रामायण में चरित्र दिखथे। बोलो बजरंग बली की जय हो। एमे राम के चरित्र हे, ता चित्र ही नहीं देखना हे, चरित्र देखना हे। अब दुनिया में काकर पूजा होथे? चरित्रवान के। बोलो बजरंग बली की जय हो। राम हा क्षत्रिय, राम हा क्षत्रिय अउ रावण हा पंडित हे। बोलो शंकर भगवान की जय हो। राम हा क्षत्रिय बेटा हे, राजा दशरथ के बेटा हे, क्षत्रिय, अउ रावण हा वेद ज्ञाता पंडित हे। लेकिन पूजा काकर होथे? राम। रावण वेद ज्ञाता पंडित हे, लेकिन रावण के पूजा नहीं हो। काबर? कर्म। जेकर कर्म सच्चा वो अच्छा हे, तिही ल दुनिया नमस्कार करथे। अउ जेकर चाल में कीरा परत हे, वो कतको ज्ञानी रहा, ओला कुकुर नहीं सुहाय। बोलो बजरंग बली की जय हो। रावण के उही गति होइस, वेद ज्ञाता पंडित हे, राक्षस किहिन दुनिया, राक्षस बन गे। अउ राम ह इंसान बन के आइस, अउ इही दुनिया में रहि के भगवान बन गे। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ। विप्र धेनु सुर संत हिता, लीन्हा मनुज अवतार। विप्र धेनु सुर संत हिता, लीन्हा मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। बोलो शंकर भगवान की जय हो। आज आपके गांव में चरित्र संवारे के उपाय चलत हे। बोलो बजरंग बली की। जीवन ला संवारना हे तो रामायण के दर्शन कर ले कथे। बोलो बजरंग बली की। रामायण हा पूरा पूरा शिक्षा के पुस्तक हे। बोलो शंकर भगवान की। ये ग्रंथ हा, अब एला पुस्तक कहा चाहे ग्रंथ कहा, अब आजकल पढ़े लिखे मन पुस्तक तक कहि देथे, है रामायण बुक है। ये पूरा पूरा शिक्षा हे जीवन ला संवारे के। एमे एको जगह मनोरंजन वाला साधन नहीं हे, जीवन उद्धार वाला साधन हे। बोलो बजरंग बली की जय हो। रामायण भागवत हा मनोरंजन के साधन नो हे, जीवन उद्धार के साधन हे। बोलो बजरंग बली की जय हो। फिर का करबे, चलत हे अभी, हैं? आज हमन ला प्रसंग मिले हे बाली सुग्रीव के। हाँ, अब जे प्रसंग मिले हे, तिही म हमन डुबकी लगाबो। हाँ, अइसे एक ठन अउ किहिस संचालक महोदय, अपन मन पसंद तको कहू तभो चलही। अब शुरू प्रसंग देवा दे हे, त मन पसंद तहन कहाँ जाबे? बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। तब एक भजन के आनंद लो, तहन रामायण के कथा में डुबकी लगाबो। बोलो दुर्गा मैया की जय हो। तेरा दरबार सांवरे, जहां से न्यारा है। अब सबसे निवेदन करहूं, ताली बजा के भजन के आनंद लो। काबर श्रोता वक्ता ज्ञान निधि, कथा राम के गुण। कथा में आनंद कब आथे? जब दोनों के लगन तगड़ा हो जाथे, ताली के साथ। तेरा दरबार सांवरे, जहां से न्यारा है। तेरा दरबार सांवरे, जहां से न्यारा है। तेरा दरबार सांवरे, जहां से न्यारा उसने ढाया, उसने पाया, मेरा सहारा है। उसने ध्याया, उसने पाया, तेरा सहारा है। तेरा दरबार सारे जहां से न्यारा है। तेरा दरबार सांवरे जहां से न्यारा है। जय हो। श्री राधे। मेरी आंखों ने जो देखा नजारा तू है। मेरी आंखों ने जो देखा वो नजारा तू है। डूबती नाव का बाबा किनारा तू है। डूबती नाव का बाबा किनारा तू है। तेरे चरणों में वो बाबा दिल तो हारा है। तेरे चरणों दिल तो हारा है। तेरा दरबार सारे जहां से न्यारा है। तेरा दरबार सांवरे जहां से न्यारा है। ओ तेरा दरबार सांवरे जहां से न्यारा है। तेरा दरबार सांवरे जहां से न्यारा है। बोलो राजा रामचंद्र की जय हो। भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम अउ लखन ला भटकते भटकते सिया माई के तलाश में आगे बढ़त रहिन। बोलो बजरंग बली की जय हो। तापस वेश विशेष उदासी अउ 14 बरस राम वनवास। ऋषिमुख पर्वत की ओर भगवान राम अउ लखन बनवासी चले, ता एको रुपया लेके नहीं गए घर में अयोध्या में। पिता के आज्ञाकारी पुत्र, पग पग में राम के हमर जीवन में शिक्षा मिलथे। बोलो बजरंग बली की जय हो। पिता के आदेश का पालन किया। आज के बेटा जा 14 बरस बर निकाल, दई ददा निकाल दी, अब घर में अपन कब्जा कर ली। बोलो बजरंग बली की जय हो। ता राम 14 बरस के वनवास भोगे बर निकले हे। वैदेही के हरण हो गे, वैदेही के हरण हो गे। सीता नहीं चोराय हे रावण ह। बोलो बजरंग बली की जय हो। रामायण में लिखाय हे, भगवान राम की ही वैदेही हरण हुआ। सीता कहाँ हे? सीता हरण के पहिली अग्नि में वास करे। बोलो बजरंग बली की जय हो। रावण लेगे हे ते सीता नो हे, सीता के परछाई। बोलो बजरंग बली की जय हो। रावण के आय पहिली भगवान राम सीता ल कहि दिस, मोला यदि रावण मारे बर लीला करना हे सीता, त एक काम कर। का काम? तुम पावक पर करहु निवासा, अग्नि में ते समा जा अउ तोर छइहां ला छोड़ दे, मोला लीला करना हे। बोलो बजरंग बली की जय हो। अब वो छइहां रावण हर के लेगे, परछाई, असली सीता रावण छू दिही, उही कर भस्म हो जाही। बोलो बजरंग बली की जय। अब उही सीता के तलाश में भटका ऋष्यमूक पर्वत की ओर, जिहाँ सुग्रीव निवास करे। बोले बजरंग बली की। अब सुग्रीव के परम मित्र हे हनुमंत लाला महाराज। बोलो बजरंग बली की जय हो। तो बजरंग बली एक संत हे, जो जीव ला परमात्मा से मिलन करवाथे। सुग्रीव जीव हे अउ राम परमात्मा हे, ईश्वर। अब दूनों के मिलन हनुमान जी करवाइन। बोलो बजरंग बली की जय हो। अब जब सुग्रीव से मित्रता होगे भगवान के, त हाल चाल पूछिस, ते कइसे डोंगरी म रथस मितान, घर दुआर नइ बनाए हस का, परिवार वरिवार कुछ नइ हे का, ते एके झन रथस, का हाल चाल? त सब ल बताइस, अपन मितान ला, राम ला मित्र बना ले। हाँ, सच्चा मित्र कोन हे? दुख के बेरा जे तोर सहारा करथे, तिही सही मितान हे। बोलो बजरंग बली की जय हो। दुख के बेरा दोस्त के चिन्हारी होथे। अइसे तो लाखों दोस्त आते हैं, जाते हैं। जेब गरम हे, त पांच झन एती अउ पांच झन एती। भरे ओकर जेब, अउ खल्लू हे, कहाँ जाबे भैया? एक ठन राजश्री खवाए नइ सके। बोलो बजरंग बली की जय हो। हैं? दुख के समय अपन कोन हे तेकर पहचान होथे। आज दुख हे सुग्रीव ला, अउ राम से मित्रता होगे। भगवान राम पूछे लगे, का चिंता हे? अउ कइसे ते पर्वत में निवास? तब बताइस, हमन दू भाई हन। हे प्रभु, हे राम, हमन दू भाई हन। मोर बड़े भाई के नाम बाली हे, अउ हमर दोनों में एकदम प्रेम रही, भाई भाई में एकदम मया था। अउ भाई भाई में मया हे, तब तो माँ बाप के हृदय खुश रथे। अउ भाई भाई में मया नइ हे, त दाई ददा हा रोथे। का बेटा मन फुटिया जाथे, त जे घर में परिवार एक रथे, ते घर के मुखिया सुखी रथे अउ खुशी रथे। अउ जे घर के परिवार बिखर जाथे, वो घर के मुखिया रोथे। बोलो बजरंग बली की जय हो। एक ठन गांव में दू झन भाई रहा। अब बाली सुग्रीव के कथा चलत हे, बता देथंव। एक ठन गांव में दू भाई रहा। के भाई रहा? बताओ ना दीदी हो। दू भाई। के भाई? दू भाई। अउ यदि चेत ल करो, बड़े हा होशियार रहा अउ छोटे हा भोकवा। अउ दाई ददा नइ रहा, अउ निचट गरीब। चीज में दुए समान रहा, अउ कुछ नइ रहा, मंडल वंडल। एक ठन भैंस रही, अउ एक ठन कंबल। एक ठन भैंस, एक ठन कंबल, अउ कुछ नहीं। कमाना हे अउ खाना, कुछ। त बड़े होशियार हा सोचे, कतका दिन ले कमा कमा पोसों, तेकर ले बांटा होना। वो भोकवा ल बलाइस, "रे, काय गा, बांटा हो?" त वो भोकवा हे, हव किहिस, अउ हव किहिस, त सियान मन ल नइ बलाइस, वो होशियार, दुई दुआ बांटा होय। अब बंटवारा करिस बड़े हा, उही भोकवा ल, सुन, एक ठन कंबल हे, के ठन कंबल हे? अब मैं बांटत हों किहिस, एक ठन कंबल ला दू भाई बांटिन, एक ठन कंबल ला कइसे बांटिन होही दीदी? अउ चीर दिही त नइ पूरे हो। एक ठन कंबल ला दूनों भाई बांटिन। वो होशियार झन किहिस, सुन, दिन मान तोर अउ रात दिन, वो चालू रहा, दिन मान कंबल तोर अउ रात दिन, वो भोकवा हे का जाने। हाँ, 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 ले ठीक। अब भैंस ला बांटिन, एक ठन भैंस अउ दू भाई बंटवारा। अब भैंस ला कइसे बांटिन? तब भैंस ला बांटिस, वो चालू बड़का, भैंस के आघू डहन तोर अउ पाछू डहन मोर। बंटा ले। अब बिहान दिन ले बंटवारा लागू, बंटवारा लागू, पोहइस, कम्बल ला घड़ी कर दिस, अब भोकवा ल दे दिस, ए दे दिन मान तो, अउ रात की। अब वो बेचारा भोकवा कम्बल ला धरे रहा दिन भर। दिन बुड़िस, बड़े आगे, कम्बल ला दे, रात की। अब बड़े कम्बल ओढ़ के सुतिस, अउ भोकवा जाड़ में कांपे अउ रोए, कइसे बंटवारा होन तहन बिकट जाड़ लागथे। त कम्बल ओढ़े तोला जाड़ नइ लागे। अरे, अरे, अब भोकवा बेचारा अकल बुद्धि नहीं, रात भर ठुठरिस छोटे, बिहनिया ल ओला उठा दिस बड़े, भैंस के आघू धान तोरे, जा घास लुए जा। बेचारा रात भर जाड़ में कांपे रहा। बिहनिया ले घास लुक लानिस दीदी, अउ भैंस ला चारा खवाइस। बेरा उइस, बड़े हा पाछू दहन बइठिस अउ दूध ला दुहि दिस, अउ चुरो के एके झन पी दिस। ए भोकवा रोए, हे भगवान, न कंबल ओढ़े पांव, न दूध पिए पांव, कोन ला बता। अब बइठका कर दुई दू, सियान मन बंटवारा में रहती तब कब कर जा, दुई दू बांटव, रोए, भोकवा, मैं तो अच्छा ठगा गेंव, कंबल ला तक कुछ जोड़ते, अउ दूध ला तक कुछ पीते, कइसे करों? रोए, वो गांव में संत के आगमन होइस। बोलो संत महाराज की जय हो। महात्मा आइस वो गांव में, सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम हो। सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। महात्मा हे, सब गांव में दर्शन करे जात हे अउ प्रणाम करत हे, आशीर्वाद। भोकवा ताकिस रोत रोत, अउ गुरु के शरण में जाके डंडा शरण। एक ओरिजिनल प्रणाम। आजकल तो प्रणाम ह फॉर्मेलिटी बन गे हे, बोलो बजरंग बली की जय हो। खड़े खड़े आदमी पांव परथे आज। कितना दुर्भाग्य हे, खड़े खड़े पांव परथे, खड़े खड़े प्रणाम नहीं हो सके, वो तमाशा करथे। बोलो बजरंग बली की जय हो। अच्छा, ते सोच के देख, खड़े होके डोकरा गोड़ म रही का? तिही सोच ना भाई, काकरो पांव परत हस खड़े होके, त ओकर पांव म रही का? नियम रहा। आदमी हो, कतको कर उस जतन ला, खुशी ला कही ते तोला नहीं लगे। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, आशीर्वाद पाना है तो झुकना सीखो। जो झुकता है वो टिकता है, जो अकड़ता है वो टूट जाता है। बोलो बजरंग बली की जय हो। झुकने से कोई छोटा नहीं होता, झुकने वाला ही बड़ा बनता है। आज गुरु के शरण में गिर गे अउ रोइस, गुरु दयावान आंसू पोंछ दिस, मत रो बेटा, मत रो, मैं बिकट दुख पात हंव बाबा, बने दुख पात हंव। का हो गे रे? हमन बांटा होय बाबा, त कइसे बांटे? दिन मान कंबल तोर कथे, अउ रात किन मोर कथे। भैंस के आघू डहन तोर कथे, अउ पाछू डहन ल मोर कथे। न मैं कंबल ओढ़े पांव, न दूध पिए पांव, कइसे करों गुरुदेव? दया, गुरुदेव भगवान कथे, मोर बताए रद्दा म चलबे। तुमन बांटा होय हो ना, एक्के म हो जाहू। बोलो बजरंग बली की जय हो। तोला कंबल ला कतका बेर देथे रे? पोहाथे ता, त ते कइसे करथस? धरे रथों गा। काली जइसे तोला कंबल ला दिही बिहनिया, त कइसे करहूं बाबा? पानी म बोर देबे। तोला कंबल ला जइसे दिही, पानी म बोर देबे, अउ दिन के पूरत ले बूड़े रहन देबे। अउ दिन बूड़े आही, कंबल लगे कही, उही दे कही। अउ गारी दिही त कइसे करूं बाबा? तब किहिस, ते बंटवारा करे हस दिन मान कंबल मोर, मैं अपन बांटल दिन म कइसनो करूं, चाहे पानी म फेंको, चाहे धुनो। तिही बांटा करे हस, रात के तो तोरे, दिन म मोरे कबे, ओकर बोलती बंद हो जाय। हाँ बाबा बने बताय। अब भैंस वाला ल कइसे करहूं बाबा? चारा खवा देबे, एक ठन टेम्पा धरे रह, अउ जइसे दुहे धरही, भैंस के मुड़ी ले टेम्पा देबे, बोले बजरंग। जय हो। तुंहर घर एके हो जाव। उसने करिस, वो भोकवा, बिहान दिन कंबल मिलिस, पानी म बोर दिस। दिन बूड़े वो टकराहा, छोटे, कंबल ला दे। छोटे कथे दे। अउ उठाई पानी चुआ। ते काबर पानी म बोरे रे? ते तो बांटा करे दिन मान मोर, अपन भोजन में दिन मान कुछ। एक ले दू निकली। पानी चुहा ते तेला लेगिस, त ओढ़ही का? बांस में अरो दी दीदी, आज बड़का तात जाड़ में कांपी का? बिहनिया चारा खवा दिस हे भैंस ला। भोकवा अउ टेम्पा ल धर के खड़े। अउ ये बेरा चढ़ही त दुहे ल बइठिस। बड़े हा दूध पीबे की टकरा। जइसे दुहे ल धरिस भैंस के मुड़ी ला भोकवा, एक टेम्पा, एक लटार मारी भैंस। कोन ला? दुहैया ला। फेर उठ के दुहे धरे, फेर भड़क के बड़े, तोर आँखी नइ दिखे, दूध दुहा तो, ते का टेम्पा मारथस भैंस ला? भोकवा कथे तोर दहन ला दुही, मोर दहन ला मैं कइसनो करूं? छे लटारा खाइस, सुसवा के बड़े। अउ बड़े का किहिस, वो तो जान डारिस। छोटे, काय? एके म रबो भैया, एके म रबो, एक ठन कंबल हे, दुनों भाई ओढ़ के सुतबो, अउ दूध ल दुही के चुरो के दुनों भाई बांट के पीबो। सुनता में मजा हे, बिनता में मजा नहीं। सुमति रहे, रमा जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। त सुग्रीव बताइस, हमर दुनों भाई मन परम मित्रता रहिस, एकदम मया करा, त कतेक ले बिगड़ गे। एक झन राक्षस हे प्रभु, मायावी घाटा, अउ ललकार दिस आधा रात के, बाली ला, बाली गुस्सा के मारे दौड़िस, नानमुन बलवान नो हे बाली। त 6 महीना तक रावण ला कांख में दाब के राखिस, बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, एको कनक बलवान, ओतका बार रावण ला खनखोरी में चपक दिस। रावण तक कहा है भाई, एको दिन तो उठातिस तेला, पल्ला भागते। बोलो बजरंग बली की जय हो। वरदानी हे बाली हे। अब वो बाली ह मायावी दानव के पीछा करिस, मायावी दानव गुफा में घुस गे। त मोर बड़का भाई ह किहिस, परमात्मा राम ल बतात हे सुग्रीव, एक पखवाड़ा तक इंतजार करबे सुग्रीव, अउ एक पखवाड़ा तक मैं बाहर नइ आहूं, त समझ जबे बाली मर गे। 15 दिन तक देखते की, बोलो बजरंग बली। जय हो। 15 दिन तक दिन अउ रात गुफा में लड़ाई होइस, खून के धार बोहइस, भीतरी दहन ले ई मुहाटी दहन गुफा के द्वार, वो खून ला देखिस सुग्रीव डर्रा गे, बड़े भाई ला राक्षस मार दिस। ये सोच के मैं गुफा के द्वार ला बंद कर देंव प्रभु। अउ वापस आय, राजा बिना गद्दी सूना हे कहिके गांव मन मोला राजा बना दिस। अब ये बाली उहाँ निकल के 125 मार मारिस। मोर घरवाली डगडगाली। बाली के डर में मैं चारों मुड़ा भटकेंव, लेकिन जेती जांव तेती बाली कुदाय। त ये पर्वत में आसरा लेंव। काबर? ये पर्वत में बाली नइ आ सके, ऋषि के श्राप हे, तेकर कारण इहिचे बोरिया बिस्तर ला राखेंव। अब तोर शरण में हंव, आज मोर रक्षा कर। अब वो दुष्ट बाली के अंत कर। बोलो शंकर भगवान की जय हो। तब भगवान किहिस, विश्वास कर सुग्रीव, सुनु सुग्रीव मारिहौं बाली एकहि बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरहि प्राण। सुनु सुग्रीव मारिहौं, सुग्रीव भरोसा रख, एक ही बार में मैं बाली के अंत कर दूं। ब्रह्म रुद्र शरणागत, साक्षात ब्रह्मा अउ साक्षात शंकर, रुद्र मतलब महेश, ओकर शरण में जाही, तभो नी बांचे बाली। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान वचन दे, लेकिन ओकर बर तोला बाली ला ललकारे लागही। बोलो बजरंग बली। सुग्रीव कथे, मैं नी जांव, बिकट पीटथे। वो तो बिकट मारथे। अउ ओकर संग नी सकंव। त बाली ला ललकारबे, निकालबे, तब तो मैं ह मारहूं। वो भीतरी कुतरे नहीं त कइसे? बाली ला ललकार अउ बाहर ला युद्ध के लिए। बोलो शंकर भगवान की जय हो। देख, भगवान के अवतारे काबर होय? अभिमानी के अंत करे बर भगवान आय। बाली का बन गे? अभिमानी हो गे, दुराचारी हो गे। जे बहू बेटी ला मर्यादा नइ देत हे, अब सुग्रीव के घरवाली ओकर कोन हे? बाली के एक भाई बहू हे नहीं, त ते भाई बहू राख लेबे तो का? त भगवान तोला गुनही का? ऐ मर्यादा म रह। बोलो बजरंग बली की। सियान मन अब्बड़ टोकथे लइका मन ल ओकरे सेती, बेटा अइसे मत कर, ए बेटा अइसे मत कर, अरे, अरे, अइसे मत कर रे। जे मानथे ते तरक्की पाथे, अउ जे सियान के कहना नइ माने नहीं, ते गर्त में जाथे। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, त डोकरा हे तब छोकरा कामयाब हे। अभी रामायण होत हे तुंहर गांव में, मैं तो आ जाए हंव। सियान मन ला सलाह लीन होही नहीं, छोकरा मन लीन होही नहीं का, लीन होही। त कतका सुंदर रचना होत। सियान सही के दिशा जवान ला प्रदान करथे। बोलो बजरंग बली की। रामायण के संदेश, हाँ, प्रसंग तो चलते रथे, बीच में सही बात आथे तेमे ध्यान देना चाहिए। त अब पिउरा गे, त हमन हरि कीर्तन वाला 1 घंटा हमर खेले वाला हे, 3 घंटा, 4 घंटा उरर के कथा, तब हमर पेट ह भरथे, लेकिन मंच में 45 काली कहाँ केशव खाई प्रसंग कर गे कि रे न मेरा पूजे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब कइसे करबे, सबके समय बंधे। चलो अंतिम भजन लगातार चलत हे हमर भागवत कार्यक्रम। हो तो यहाँ के नौजवान साथी मन के बहुत जोर रिहिस, पीछे लगे रहिन 2-3 साल ले, ए साल भगवान मौका दे दिस आप सबके सेवा में आए के, अउ नहीं दर्शन परसन करे के। नहीं तो हमर भागवत कथा शिव पुराण ज्यादा चलत हे, रामायण मंच मन में नइ जान, दू ठन मंच भर लेवा हे से, ये दे तुंहर दहान, अउ एक ठन कुरुद दहान, तहान कोई रामायण मंच में जाए के टाइम नइ मिले। बोलो बजरंग बली की। चलो, एक भजन के आनंद, अउ खूब मस्ती के साथ, चुस्ती के साथ, है ना? सुस्ती वाला नइ होन हमन। 10 मिनट में मोला पसीना छूटे चालू हो जाथे। काबर मैं सुस्ती वाला नइ हों। मोला पसंद नहीं। ताक लगाओ, जीवन दिया है भगवान। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। मस्ती में रंग मस्ताने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। एकदम गोड़ हाथ ला अइसे अइसे करे हो, तुमन थोड़ा चुस्ती हो जाओ, हाथ उठा करके जय घोष करो, तहाँ ताली बजाओ, बोलो हर हर महादेव। ये वाला ताली बजाओ दीदी हो, अंतिम भजन। मस्ती में रंग मस्ताने हो गए। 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 मस्ती में, मस्ती में, मस्ती में। भजन का कहाथे? मस्ती में। अब आधा ज्यादा सुस्ती में। अरे सुस्ती पंडाल के बाहर फेंको और मस्ती करो शिव के भजन के साथ। मस्ती में रंग मस्ताने हो गए। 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 भोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। भोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। भोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। सच्चा साथी कौन है? ये दुनिया में सच्चा साथी कौन? अरे कौन है वो सच्चा साथी? भगवान। इहाँ सच्चा साथी नहीं है। जाने वाला जाता है, आने वाला आखिरी में साथ छोड़ देथे सब। हमन भरम में रथन, मोर बेटा अब्बड़ मया करथे, डोकरी अब्बड़ मया करथे, छोकरी अब्बड़ मया नी करे। चार दिन के। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? इहाँ के मन कतका मया करथे तेला मैं बतात, माटी दे के आथे अउ मांदी बइठ के अतका मया करथे। उत्ते लेस के आथे, परोसना लेके। दूसरा ल का कबे, जिकर घर काठी परे रथे, तहू मन खाथे। खाथे नहीं वो? खाथे नहीं वो? त कइसे मया करथे? नहवा ले आही, ए, नहवा ले आही, दुखियारा घर देखे। जोड़ी में का करा मालिक? त नहवन में गे रथे, ते मन मनाथे। जी बचाए बर एक कौंरा खाए लागही बड़े दई। मैं कइसे जीहूँ राजा, मैं कइसे जीहूँ जोड़ा। अउ वो मांदी बइठ जाथे। उइती। अउ सुरुक सुरुक करते छे, पतरी टीपते छे। अउ भात वाला दुखियारा की कोकरे दहन पहिली लेती। त वो रोत रही ते सियानी का कहात हो भात देवई। लटलटहल मत देबे बेटा। फरफरहल दे दे। अब एकर पहिली मैं कइसे जीहूँ? ते फरफरहा भात खा। स्वार्थ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यही रीति। सच्चा साथी कोन? ऊपर वाला। ओला मत भुला। एक बार सब ला भुलाबे चल जाही। भगवान ला सदा याद रख। हाँ, तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का जीना तेरा जगता। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का जीना मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का जीना मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। शरण जी, जतेक झन भी गरिया पंडाल ले आथो, सब शरण लिखथो, पर ये का परन करके आहो, सब ला हंसाना है कहिके। हंसाना। अतिक हांसत हे जनता ह, कथे, हाँ। 5 मिनट अउ तो दे देता, अइसे कथे। ये क्या भैया, मैं लेवइया देवइया कोन? लेवइया तुम, देवइया तुम, तुम्हारे बीच में बाधा काबर बनाओ? चलन दे कथे कथा। बोलो शंकर भगवान की जय। एक घाव संचालक जी बर जोरदार ताली स्वागत। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। अब 5 मिनट दे हे, त 5 मिनट में जे दिशा में जात रही, खींच कर पांचेच मिनट में लपेट देथों। बोलो बजरंग बली की जय हो। जय लीला। भगवान की लीला। मैं कहत रहेंव डोकरा अउ छोकरा, आगे बढ़ाने वाला है डोकरा, लेकिन कब आगे बढ़ही छोकरा? जब ओकर रास्ता ला सियान के हिसाब से तय करही। बोलो बजरंग बली की जय हो। मने मन के चलथे ते मंजिल नी पाय, अउ जे सियान के सलाह से बढ़थे ते मंजिल तक पहुंच जाथे। बोलो बजरंग बली की। अच्छा, तुंहर डहर रेलगाड़ी चलथे का? रेलगाड़ी चलथे का वो? हमर डहर चलथे। बोलो बजरंग बली की। रेलगाड़ी के स्टेशन में एक ठन रेलगाड़ी खड़े होइस अउ डब्बा पूरा खाली रहा। डब्बा पूरा खाली रहा। स्टेशन में खड़े होइस। 13 झन छोकरा चढ़िन। के झन? सुरता राखहू दीदी हो, के झन छोकरा? 13 झन। ये जय जय श्री राम। बड़ दिन बाद। बड़े सौभाग्य की बात, हमर छुरिया वाला लक्की भैया कॉलेज में केशव खैरी में मंच में बतात रहेंव, तुम्हर छुरिया इलाका में ये लक्की भाई के माध्यम से मैं छुरिया में रहि के बहुत अकन गांव में मोला ले गे भैया। अउ भैया के पास में रहेंव, 8-9 दिन ले रहेंव ना गा। बोलो दुर्गा मैया की जय हो। दिन भर खान अउ सुतन अउ दिन बुड़े तहन निकलन। अउ कोंटा कोंटा म गे हन। का? राम कथा, भगवान की कथा के। तो चलो आजा, रेलगाड़ी खड़े रहा, डब्बा पूरा खाली। के झन छोकरा चढ़िन? 13। अउ एक झन डोकरा बाद में चढ़िन, ते एक झन, 13 झन, अउ एक झन, टोटल 14। रेलगाड़ी भागे चालू, रेलगाड़ी भागे चालू। 13 झन छोकरा, एक झन, अउ रेलगाड़ी भागत। त 13 13 छोकरा एक नंबर के ऊपर। वो पहला नंबर के टूरा का कहा, मजा नहीं आथे रेलगाड़ी रोको, मजा नहीं आथे रेलगाड़ी रोको, मजा ले बर गाड़ी रोको। दूसरा छोकरा कथे, जुर्माना लिखा है, रेलगाड़ी के सिग्नल पीट देबे, पकड़ा देबे, जुर्माना देना पड़ी। त तीसरा ऊपर टूरा का कहा, चंदा बरार कर ले, भैया जुर्माना देबे। कम उपाय है ना। अब चलती रेलगाड़ी में चंदा बरार करी, कोनो 100, कोनो 50, सब ल गिनिन, 1200 हो गे। सब झन के कलेक्शन 1200। एक झन छोकरा जेब में डाल, चैन ल तीरो, मजा ले बर रेलगाड़ी रोक ले। त चैन ल तीरे जात भागत गाड़ी, मजा ले बर। त छठवां नंबर के लड़का का कहा, पैसा नहीं लगने लगे भैया। कैसे? चेकिंग में आही, किसने खींचा कही, डोकरा के नाम लेना। एक झन डोकरा रहा अउ टोटल पूरा छोकरा रहा। त वो डोकरा कहा, बूढ़ा खानी मोल कार पर, ते चुप रह डोकरा, चुप। 13 झन छोकरा, एक झन डोकरा चुप करा। अउ सही में रेलगाड़ी के चैन ल खींच दी, रेलगाड़ी खड़ा होना पड़ी। अधिकारी मन खुसरी, पुलिस लेके डिब्बा। किसने खींचा चैन रे? किसने खींचा चैन? छोकरा मन कहि दिन, डोकरा हरे साहब, डोकरा हरे। अब पुलिस वाला डोकरा कर पहुंच गे, क्यों खींचे चैन, क्यों खींचे? त डोकरा का किहिस तेला ध्यान से सुनो, हाथ जोड़ी डोकरा, क्यों खींचे चैन? डोकरा कथे, मजबूरी में तीरे साहब कहा। अउ तीरे बर कोन तीरे हे? छोकरा मन। अउ पुलिस वाला डोकरा सब, क्यों खींचे चैन? मजबूरी में तीरे साहब। क्या मजबूरी? क्या मजबूरी? तब डोकरा किहिस, मोर 12-16 टूरा मन नंगा लिस साहब। मोर 12-16 टूरा मन नंगा लिस साहब, 13-13 झन संग में काला सकते, तेकर सेती रेलगाड़ी रोक दे। अउ तोला यकीन नहीं हे साहब, वो टूरा मन के जेब ल चेक कर। पुलिस वाला चेक करिस, एक झन के जेब ले निकल गे चंदा बरात। पुलिस वाला गनिस, करेक्ट 1200। इहा रे बाबा, हव साहब, ये ले तोर 1200 कहि डोकरा दे दिस पुलिस। अउ जतका छोकरा हे, तेला थाना लेगिस पुलिस। उतरो, चलो। त जब थाना लेगत हे, त डोकरा ह रेलगाड़ी के खिड़की डहर ले मुड़ी निकालिस अउ चिल्लाइस, रे बेटा डोकरा, 13 झन छोकरा मिलके फंसाबो कथो। मैं डोकरा हूँ, 13 छोकरा फंसा दूँ, बोलो बजरंग बली। बताए के मतलब, डोकरा के अर्थ का हे? अनुभव। सियान ह अनुभव कर चुके हे, तेकर सेती जवान ला चेताथे, ए रद्दा मत जा बेटा, ए रद्दा में जाबे त तोर हानि हे, तेकर सेती रोकथे। अब ओतकी बेर जे जवान सियान के बात ला मान जथे, ते कामयाबी पाथे, अउ जे ओला पेल देथे, ते रास्ता भटक जथे, अउ बर्बाद हो जथे। बोलो बजरंग बली की जय हो। राम रामायण में बस उही काम करे, सियान ल माने हे, ता सुत के उठे अउ का करे, प्रातः काल उठ के रघुनाथा, प्रातः काल उठ के रघुनाथा, मातु पिता गुरु नामहि माथा, मातु पिता गुरु नामहि माथा, प्रातः काल उठ के रघुनाथा, प्रातः काल उठ के रघुनाथा। बोलो शंकर भगवान की जय हो। चौक में हम चंदा करके मंदिर बनाते हैं। सबसे पहले एक बात ध्यान रखो, चौक में मंदिर बाद में बनाना, पहले अपने घर को मंदिर बनाओ। बोलो बजरंग बली की। घर के मंदिर में देवता रोते बैठे हैं, जिसे कहते हैं माता और पिता। और हम चौक में मंदिर बना के यहाँ पर आरती जला। सबसे बड़े भगवान माँ बाप। माँ बाप की जो सेवा करेगा संतान, बिना रामायण पढ़े वैकुंठ प्राप्त होही। बोलो बजरंग बली की। श्रवण कुमार माता पिता की सेवा करिस, कोई तपस्या नहीं करिस, स्वर्ग के द्वार ओकर लिए सदा खुले रही। बोलो बजरंग बली की। पग पग में रामायण जीना सिखाथे अउ जीवन ला आसान बनाथे। यदि हमर मन में कोई दुविधा हे तो रामचरित मानस देखो, रामचरित मानस सुनो, हर संदेह, हर दुविधा दूर कर सही राह प्रदान करही ये रामायण। अब वही रामायण आज आपके गांव में समस्त भक्तजन के लगन से ये रचना चलत हे। अब एक से बढ़ के एक मंडली आवत हे। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर YouTube channel ला सब्सक्राइब जरूर करव।